जण जो कंज स्वाला हीणा आडड़ा हीड़ो आला कांजी आसो मंग बनन में सोना सोना संग कणक पचल जा संग नचंदा खामोशी में साज वजन था झूलन झूलन झूमन गायन जड़ता हवा में चंग बनन में सोना सोना संग। वाह वाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम सभिनी ॾिसंदड़ खे नात ख़ान शौकत हुसैन चंड तरफ़ां सिक भर सलाम। दोस्तो संडे व्लॉग में अॼु वरी मूंसां गॾु इहे साॻा दोस्त जेके आहिनि उन्हनि अॼु वरी मूंखे पकिड़े विधो आहे ऐं चयो अथनि त असां वरी ॿी वीडियो बि भराईंदासीं। सो अॼु इहे सभु गॾु थिया आहिनि ऐं मां हिन जी फरमाइश ते वरी अॼु तव्हांजी दोस्तनि बि फरमाइश हुई त वरी हिननि जो कुझु न कुझु रिकॉर्ड कर त वरी मिली विया आहिनि। अॼु हिननि जो पहिरियां तारुफ़ कराईंदासीं त केरु केरु असां सां गॾु आहिनि। सभ खां पहिरियां असां सां मेहरान अली, पोइ मोहम्मद आसिफ, पोइ मोहम्मद आसिम, पोइ मंजूर, पोइ अली। हा हाणे सभ खां पहिरियां असांखे हे जेको वेठो आहे जंहिंजे कच्छ में कुकुड़ आहे, हीउ वॾो खपती आहे। इहे पढ़ण सां गॾु ॿकरियूं अथसि, ॿकरियुनि खां गाह करण खां पोइ वरी हिनजे हीउ बगल में कुकुड़ हूंदो, कुकुड़ खां पोइ वरी हीउ क्रिकेट रांदि बि खेॾंदो आहे। त पहिरियां हिनखे चवंदासीं कुझु असांखे ॿुधायो बाबा। वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम क़द्र पंहिंजी कुदरत से क़ाइम आ क़दीम करे पाण करीम जोड़ू पाण करीम जोड़ू जोड़ जहान जूं। वाह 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 वाह। हिन खां पोइ सब कन तुंहिंजी सारा कुदरत वारा निर्मल ज्योति नूर निज़ारा कुदरत वारा कोठा कोट बनाए दर तूं ससे सिजन तारा कतियूं जन जो अंत न पारा कुदरत वारा। इन खां पोइ वरी केरा सोना सोना संग बनन में सोना सोना संग कंजी पोती कंजो चलो कंजे पेट भरण जो लोलो कंजा नंग बनन में सोना सोना संग मरण जण जो कंज स्वाला हीरा आडड़ा हीड़ो वाला कंजी आसो मंग बनन में सोना सोना संग कणक पचल जा संग नचंदा खामोशी में साज वजन था झूलन झूलन झूमन गायन जड़ता वा में चंग बनन में सोना सोना संग। इन खां पोइ अमान गबाई गबान पवाई पवान। कुकुड़ ही कुकुड़ आहिनि ऐं माण्हू ही माण्हू आहिनि ऐं ही छोकिरा ही छोकिरा आहिनि। गाई गाह ही गाह आहे, सावक ही सावक आहे, हेॾो साईं मासूम शाह आहे। पोयां पोइ केरु खुरम खुरम अल्लाह अलीमाल आलम जड़नी कादर पानी कुदरत सिंह का माय कदीम वाली वाद वाद राज़िक रब रहीम सारा सच्चा धनी चाहे हम हकीम करे पान करीम जोड़ जोड़ जान। सोना सोना संग बनन में सोना सोना संग पोती कंजो चोलो कंजे पेट भरण जो लोलो कंजा नंग बनन में सोना सोना संग मरण जण जो कंज स्वाला हीणा आडड़ा हीड़ो आला कांजी आसो मंग बनन में सोना सोना संग कणक पचल जा संग नचंदा खामोशी में साज वजन था झूलन झूलन झूमन गायन जड़ता हवा में चंग बनन में सोना सोना संग। वाह वाह। अली माला आलम जो धनी कादर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे कदीम सो सारा सचो धनी चवे हम हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़ जान जू। चवे हा एकड़ो वाई भी न सिख सोई लिखो लिख सचो अखर मन में। वाह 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 वाह। असांखे ना इजाज़त इंशाअल्लाह वरी हयाती रही तव्हां सां वरी मुलाक़ात थींदी। जे वीडियो पसंदि आई हुजे त वीडियो खे लाइक ऐं चैनल खे सब्सक्राइब कजो।